कि 80 बरस के उम्र में आई कुंवर के जवानी, कि 80 बरस के उम्र में आई कुंवर के जवानी, हंसते हंसते वीर भगत सिंह दे दिहले क्यों वीर सपूत के नाम लो बाबा। अरे जाने जमाना में, अरे जाने जमाना में अंदर से जान गई बा आज नहीं किया। एक परदेसी जी सुनन कतनो सुर में छिपा बजाइबो बाकी कहियो साज ना होई जूता कहियो जूते रही उ सर के काज ना होई। ए परदुमन परदेसी जी बेहाया के कोनो बदला ना होई। गावे खातिर त ढेर लोग गावता बाकी सभे रोशन ना होई। मार्केट में पता करी हो अब प्रसंग आए प्रसंग गौले हो कि वनवास से भगवान रामचंद्र जी आई ना जी। दिवाली काहे मनेला काहे? अब दिवाली के तू प्रसंग जब गौला तब प्रदुमन परदेसी जी हमारा तो उम्मीद बा कि ऊ प्रसंग में कोनो तरह रोचक कहानी ना ऊपर संग में कुछ का गाने कुछ बुझाई रहे बस ना कुछ ना बुझाई हां तनिए सा गाई तनिए सा खाई बाकी साफ सुथरा खाना हां काजी हां जी कमे सुनी बाकी बढ़िया चीज सुनी हां कमे पढ़ी बाकी बढ़िया पढ़ी बाकी का परांच दिहल या केहू के कुछ बुझाई नहीं है पैलिस में का उसमें आ माघ में का कुछ ये तो शुरू पहले कर हां लेकिन हम बहुत तरी सा कहानी हम महाभारत से लेके चल कहानी हां ओ 5 मिनट तक हमरा कहानी पर गौर करने के बाद ज्यादा ज्यादा के बाद फिर हम लाइदारी गायब रहो सबके बीच में हां कहानी हां दो गो लाइदारी एक गो रही बढ़िया बढ़िया बनी गीत इस तरह का वो बात के बात हो हस्तिनापुर के हां दो भाग में बांटल गए हां खांडव पांचों पांडव के मिल गए हस्तिनापुर के राज कौरव दल के मिल गए। कौरव दल अपन हस्तिनापुर में राज करे लगले अब पांडव लोग खांडव बन मिले रहे तो खांडव बन के मैदानों द्वारा जलवा करके आ सुंदर भवन के निर्माण कइलस लोग जौन भवन के नाम पड़ल इंद्रप्रस्थ। इंद्रप्रस्थ के नजारा इतना सुंदर रहे इतना सुंदर रहे क्यों करा के देखत मनवा लुभा जाए कैसे ए जे कवि के बखान हम कैसे कि इंद्रप्रस्थ के नजारा अरे ऐसा सोहे अब देख पांडव के भवनवा मनवा मोहेला से जाने की जो युधिष्ठिर धर्मराज पाती लिखवा के भेजबाव तारे कौरव दल में कि हे भीम तू जा कौरव दल में दुर्योधन की पाती दे दी हम बोला भीम
भैया के आदेश बा कि जब हमरा फिर रईसू जब होता वो में तोहरो आवे के बा अब तक दुश्मन न हुए। अच्छा ठीक बा तू अस्ते रहा। हां ठीक है अब की दे भाई दुर्योधन के मिजाज तो तनी खराब रहे सोचला से चलो ओकरा जॉब से हमरा काम मतलब जॉब से कोनो मतलब नहीं है जाई तो पांचों पांडव के मेहरारू के तो कम से कम देख ले वो पांच भतरी ले तो दर्शन हो जाई चल चले बा आ जाने के जे भाव आरे पपिया के मनवा में पाप बा समाई कि चलो देखे आए तो सरदारी भाव जब साला के देखे खातिर जब साला के देखे गई तो जब साला के जान कितना बढ़िया में सिस्टम लगावा जेकरा मन में छल कपट रहे ओकरा जोनो जब बंद गेट रहे वो खुला नजर आवे जहां सुखला रहे वो जब पानी नजर आवे तो दुर्योधन के मन में तो छल भरल रहे जिन्हें सुखला रहे वो पानी समझे जौन गेट बंद रहे उन्हें खुला समझ के आगे बढ़े अब सुखल समझ के पनिया ओरी बढ़ल जाता पनिया ओरी बढ़ल जाता अतले भीम मने गए कि ए भैया उन्हें कहां जाता उन्हें पानी लग गिर जइबो न त के जरिए के दुश्मन हो आज हमरा से दुश्मनी साधा बताओ ना हम कतना बढ़िया सुखला जाता नहीं कहता कि पानी अब बात ना मान ना अगवाई लागे बहुत एक बार लागे सिल्वर पानी में गिर गई ऊंच घरों पर द्वार पत्ते बैठल रहले पांचों पांडव के अर्धांगिनी देख के थप्पड़ी बजा के हंस के ठीक पहला आन्हर के बेटा ना आन्हर तो भक्त सोहर जरूर हुई अरे द्रौपदी जी हंसली बजा के थप्पड़ी अरे द्रौपदी जी हंसली बजा के थप्पड़ी गिरल दूर चुप ना पाए रामवर भगत जी को और पुरस्कार अजीत हलचल कमलेश देहाती के 12 नवंबर का प्रोग्राम में 50 रुपया देने हार्दिक अभिनंदन है कि जैसा होते वैसा बेटा यान हर बाप ज्ञान हो अरे योगा ना लोगे ना होतिया ऊंचा खाला डोरी कबीर गुरु ना पाए कहानी नहीं जा रहे तो अतने का दुआ लेदारी हो जाओ बाहर भाई तो बढ़ जाए अतने ये भाव मर्द मेहरारू के बीच के वार्तालाप और अपना सखिया से कहती है कि ये सखी हमनी के दोनों सखी लड़का रहनी संग एके संग है तो खेलनी कूदनी जा एके संग है पढ़नी लिखनी जा एके संग है सियान भइनी जा एके संग है मान मैदान भाई एके संग है ना उतारा बाबू के संग है फादर को दिखा ये सखी शादी बियाह हो गई एके संग है फिर नैहर ढेर दिन के बाद तनी अपना मरद के हाल चल बताओ ना वो कैसन हो पता ना फौजी ये सखी तो धरावत हो काची हो राम का बंदूकिया अच्छा हां बंदूक धरा कर चलावे के सिखावत हो ये सखी तो तोर भाग चार बारे तोर मरद फौजी हां बाप रे बाप तब तो बढ़िया नो बा हां हमार मरद के बारे में ना जानू
ए सखी बताओ ना तहार मरद कैसन बा? चाहे छोड़ो रहे तो ना सखी बताओ ना रहे तो ना, अपना मरद के पूछ ले हमरा से फुसला के। आ तू अपना मरद के ना बता, बताओ। बता दी तो ये सखी तू हरे ले कहतानी केहू से कही हम ए सखी हम लवरी झबरी नहीं थी, हम केहू से ना कह। बताओ इहे मेहरारू के प्रोफेशनल भाषा। हां कोनो ऐसा मेहरारू ना होई है जा हां कि जेकरा ई बात पता ना होई कि ये सखी तोरे ले कहतानी केहू ले कही हम ना जी। हां जी। आ ठीक कोनो मौगी ले कहे ऐसा ना बाकी केहू के जानला बिना बाकियो ना रह ना। ए सखी पूछा तारू तो बता देता नहीं। बताओ हमार मरद हां अरे वो तो नदिया के बेटा ट्रैक्टर के ड्राइवर मिल गइल बा। ए सखी तो खालाऊ चपारा टपावत होई हो, खूब गचकावत होई हो। कहते बारू गाड़ी के तनिको ममते ना करेला ना। आ जब जोते लागेला भीड़ बढ़ जाला तो लागेला पी के जोतनी करे। अच्छा आ ता जोते लागे बुझाला के डरेर दूर के दोनों खेतवा एके में मिला दी। चीन पाकिस्तान में मिला दी। चीन पाकिस्तान में हमने पैसा केहू देले होया दूसरे के डरेर जोतली उहे औरतिया बहुत किया लेकिन लाए हमरा बड़ा ही बढ़िया एगो मन पर कैसे कि छत पे सोया तब नोई और मैं तन समझ के सो मुझको राजी माफ करना गलती मारे से हो गई। और अतिया भलाई की सखी ए सखी किरतिया के बतिया बेलना से मरलस साजना कि बेलना ले मरलस साजना एगो चुमा
नमस्कार से दादा प्रतिष्ठा कोने हरन सारी रोटियां कोने हरन सारी बात करवा सब जानो तनी के ना हाले फिलहाल में जौन कृष्ण जन्माष्टमी ना बीतल हां तब प्रदमन जी के मेहरारू कृष्ण जन्माष्टमी भूखल रहल हां ई बेचारू प्रोग्राम में निकल गई रहल हां जान नहीं कर पाऊंगी का कहला सो का कि दुआर के शीशे को पेड़ रहू वही भेड़वा को हां जान नहीं कि झुलुहा लगा दिहल हां कृष्ण जन्माष्टमी में भूखल जाला तो झूला झूला चला हां झूला वो झूला लगा दिहल हां आई गई इनकर छोटका देव भैयावा हो घरा हां बड़ा खाचड़ा हां ओकरा ले कहली कि देवर बबुआ हमरा के झुलुहा झुलाए हां हम अष्टमी भूखल बानी हां बड़ा खाचड़ा रहता त कि ए बौडी हम तले के खाली झुलुहा झुलाए ना हम झूला झुलाए नु हां तो हम लोग तू झुलाइबू तबे तो लोग झुलाए अब कहली कि का अष्टमी हम कइले बानी हां भूखल हम बानी हां रउआ काहे खातिर झुला काहेला ए कहला से तब ना झुलाइबू नु हां त लोग तो हलो बाई को देता हां फेरवा पर चढ़ के हां आ जाए कि उ झूलवा खोल दिहल हां इनकर मेहरारू फोन करत दिया वही जाके कि वही समय तुरंत मोबाइल निकलल हां आ फोन कर दियल सब कि हे राजा जी राउर भाई इतना खचरा भई हां कि देखे ना हमर झूला खोल देले बा खोलने हमर झूला खोल देले बा अभी कहले कि कहां देखे में होती चुकी बा ओकरा आसरा मजाल की झूला खोल देले बा हां ई कहले कि अत्ता ने हां भूखल रहनी हमन खाए के त रहल है ना तब भर दूध मंगा के धइले रहनी हम हां झूला खोलस से खोलस हां झूला खोल के दूध हो गिरा देले रौशन के कमाल में सुन ले मां ऐसे कोई है बेसवा भाले रहा
रसम पालो में सुन ले मामी ऐसे जे करी है पता नहीं जो कोनी कोना बतिया मुझेला कोनी कोना बतिया बैठिए आप। बिस्कुट ठेकेदार बिस्कुट फैक्ट्री के ठेकेदार मैं असेंटो जी को पुरस्कार का हार्दिक अभिनंदन है कि बेलना से मोरल सजाना एको चुमा बॉम्बे ऑटोमोबाइल के से पुरस्कार करते चलते चलते 100 रुपया देने बॉम्बे बड़ा सुंदर गीत लड़का आ लड़की के बीच के वार्तालाप बा लड़का ढेर दिन ले पीछे कोई बा पीछे खाली कइले बा। खाली पीछे कइले भागे ना लड़किया कोनो भावे नहीं कह देते सुनो हमरा बारे में तोहर का ख्याल बा का हमरा से तोरा ले ना बोली तेरे तोरा भाई ने बोली हम जाके के करा ले बोली बता तोरा ले जब हम प्यार करे नहीं तोरा के दिल देले बानी तो हम के करा ले बोली जाओ पांडे हम अपन देख ले गुमान कइले बारू गुमान जान करो पांच गो लोग तारा के पूछता कब ले जब ले चेहरा चमकता गाल फूलल बा तब ले बनो मत बनो मने बोनो जो गाल पजोक जाई दांत टूट जाई लोट लोट पूरो पूछी ना ननु वो साल के टाइम उठाते हाल दे ऐसे गौर करो सोना के पानी जवानी पर बा दहिया ये रानी उठाने पर सोना के पानी जवानी पर बा दहिया ये रानी उठाने आइए हो बड़े जादू चार करते जा नचनिया लोग नाचा करो लेकिन ऊ नाच ना है पर के और नाचो ई जोन एक बैंड वाला हाथ लगावले हो तो बैंडा में जितना लवंडावा आवेले सब बैंडा में जितना लवंडा आवेले सब तो ओकनी के नाच जनता निके करे होला हे तरे ओरिजिनल सामान ओकनी के थोड़े रहे ना डुप्लीकेट ऊपर से कपड़ा पोंछ के हमें बनई है सब या कुछ नहीं है सब अब मारा तनी तू लय देखो लवंडा में पकड़ के नाच सब नकल होला बिना अकल के नकल करब तो सकल खराब हो ओरिजिनल हक है ना आइए हो हक है ना मरद से कहब कि मौका के रोल को तो उसके भीतर चल दी कंगो रोल कर ली हम गहवा सब खूब निमन धोती कुर्ता पहना ना दी टाई बेल्ट लगा ना दी देखे में तो लगे कि अफसर से बेटा है
बाकी ऊपर समझिया छुपी जहाँ जो चली लोग तुम्हें मुझे कि वो तू ही पारवानी के बहन हो अया मुड़िया मानू पाछो ये पांचों उंगली के 5 तरीका के काम है हई जन तरीका हो हई जज हो हई जज है एकर फैसला के काट काट के सब जब ले बढ़िया काम ना होई तले ले ही ना उठी नीमन लागी तो एक बार उठ से डर बढ़िया अच्छा एक बार ठेपा लगा दो तो 20 कट्ठा घोसा बन हई छतरी हो ई केहू के रुआ बर्दाश्त ना करे है बोलो बे भारत का मरिया खा दे हम रोशन नहीं है कि लिबी लिबी करके छोड़ देंगे ठोक देंगे हम रोशन है अजंता नहीं हे अमुरिया के काम का ये अमुरिया से सुहागे सिंदूर करे है ना जी आ हई अमुरिया एकर काम का दूसरा तीसरा क्लास में लड़का और मैडम जी के जाके अमुरिया दिखा दिया सब मैडम जी छुट्टी मैडम जी बुझे कि जरूरी कन्हू मुजवानी चाहे रहरी में ढूक मोती ठीक है आ बचल एक एगो अमुरिया हेकर काम हो गए बचल बा एक एगो हाय तू का करेला हो हाय है त एगो बचल बा एकर सबसे अहम भूमिका है कि हर बात पर ना निकले चाहे मर्दावा लोग ना निकाले जितना मौगा हरस के होले सब उहे अमुरिया के प्रयोग करेले एक चटकन जहां जो दिन देख बोले कहे सकते नदी के बेटा मरला ऊपर से खोखियो भइल बा कोरोना हो जाएगा ना ठीक नहीं है ऊपर से तू मरला आवे तो नदी के बेटा भैया के बाहर से सर करिया रसगुल्ला वैक्सीन बा पहला डोज दे दिया गए कोरोना यारवा बड़ा बनिया लेटर हमरा के कहनी करिया डोज वैक्सीन बा एकर दोनों भाई एगो दे दिए नु तो कोरोना चढ़ा दिए बा कोरोना कहियो ना चढ़ा कोरोना बाहर आ जाए 9 महीना का छुट्टी हो जाए ए माय 9 महीना के छुट्टी हो जाए कोरोना 9 महीना होबे ना करी बुढ़वा बाबा इनकर तो मौगी 9 महीना 10 महीना हो गल रहे इनका मौगी के लइके ना होत रहे पेट में लइका रहे बाप रे बाप एक तसला सेवई देखौलो सुनो आ एक तसला खीर बनौलो सुनो हम मौगी के इनका चुके मुंह पे बहुत बैठा दिहलो सुनो आ सेवैया के सेरवा के छिपा में खीरवा के पसार के आ धो दिहलो सुनो को लइका छलो के आइला खीरवा खाए बहुत तेज लइका आज ले तेज बना सो एकरा के खेला बुझत हो ब्यास के लइका जाई ना हो ना ई बात पता हो ना हो देखाओ दोनों ले रही है सकिना एगो रा बालरे है एगो रा एगो है देख आय हाय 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 लइका बहुत तबाह किसी से डरता नहीं है प्यार से हमारा प्यार एक्सेप्ट कर लो तोहरा भाती भलाई होई है तो जबरदस्ती कोई हमारे खानदानी आदत हो जानता क्या करो कि तोहके अरे कोना में लेके कोडबो ध्यान बजावे खातिर हमने के जौन है उठा के हेतना बजाइले हेतना उठा लिया त ई कटिंगवा औरी 2-4 गो ब्यास करेले लेकिन सबका बस के बा वो खातिर देह के फुर्ती होके के चाहिए पर दोनों परदेसी जी के एगो चेला निकलल बा उझाल बजाई नु त गुरुजी के जब नकल करी तहन करी सीताराम बोल रे बहुत सुंदर बड़ी पर चेला निकलल बा आ एगो इनकर जातना चेला भइले सब जाई हो गइल जाई कोनो नहीं खन सब एगो तइन पर चेला हो ने कि सोरे मात्रा के जब लहरा बाजे लगे तो 32 प्रकार के नाच चिया रे
32 प्रकार के दांत चियारे लगे खैनी ऊपर दबली आई ऐसा चला हो हमने के कतनो खुल के हंस जानो तो हतने दांत दिखे ई जब हंस देनु तब बुझाई कि रात 600 तेल बा ऐसे एक हंस देखियो होते चादर ओढ़ लेबा किसे नहीं के आ खैनी खाली नु तो एगो गमछी जरूर रखी कि हंसत में खैनी देखिए हंसत भाई देखो ओए कर बदल चार देखा दिखाओ हमरा भाई तन बुझा के फूटा चाबे ओकर अच्छा अच्छा कि तोहके